अच्छा भाई, सुना हो गाँव भैया, दू भाई रहला, कर्मा और धर्मा। हाँ भाई राजा। तो कर्मा अपार व्यापार कर हलो और धर्मा खेती बाड़ी कर हलो। तब तो हो कर्मा गेल रहो अपार व्यापार करेले और धर्मा मने वो अपन खेती बाड़ी कर हलक। हाँ भाई राजा। और मने इसने भादर मासे एकादशी के करम डायरो गड़ले रहो धर्मा और हिडगी डिगिर नाच लगैले रहो और कर्मा का करलो, हुंदे से अपार व्यापार से उ घूरलो, घूर के सिपाही सबके कहलन, खुरमुड़ा में आके कहलन के रे भाई, ए, अरे भाई, ए, जा तो तोहनी हमार भाई के धर्मा कह दे, हमारा बनसाय के लेगा। अरे भाई राजा। सिपाही सब तो आए गेला, आए के धर्मा के कहथिन कहथिन अरे भाई, तोर भाई इले हो अपार व्यापार करके से बनसावले हाँ कैले हो। तब तो धर्मा कहे सार के हम 7 दिन 7 रात हिडगी डिगिर नाच लगेली। हाँ, नाच लगैले ही, अब हियाँ ई छोड़ के हम ओकरा बनसाल जा नाही गेला हो धर्मा। तो कर्मा का करलो, जब हिंदे ले सिपाही घुरला, घूर के सुनैला कि उ तो 7 दिन 7 रात एकादशी डायर करम डायर गाड़ले हो, हिडगी डिगिर नाच लगैले से ना आई तो। नहीं तो। तब तो उ तो गोसाए गेलो, गोसाए गेलो कर्मा के, सर हमरे नाम कर्मा और करम डायर गाड़ले, हिडगी डिगिर नाच लगैले। रागे उ तो रागे हुआ से आए गेलो हो आर धड़ा, हाँ, आए के का करलो कि करम डायर के उखाड़ पखाड़ के देलो फेंक। तो करम गोसाई का करला, करम गोसाई रुइस के सात समुद्र लंका पर रुसी के चल गेला। अरे भाई राजा। तब तो 6 साल तो बीत गेलै भाई। तब घूरी साल जब सावन महीना, आषाढ़ सावन जे आय गेलो, तो ई तो खेती बाड़ी करे है धर्मा। तो कहलै से सब मने कहलै कि ओकरो हलथिन गोड़े चौकीदार, सब घर घर मने गोटे कुली हाँक पारल कि कोदरा के कोदर पारेले, हार जोतवा के हार जोतेले आ रोपनी के धान रोपेले। तो ई सब बोला बोली होबो हथुन आगे कर्मा ई सब। अब धीरे धीरे का भेलो कि कर्मा धीरे धीरे गरीब होबे लागल। जहिया ले करम गोसाई के जे फेंकले हले उखाड़ के ने, तहिया ले धीरे धीरे ओकर समस्या गड़बड़ा गेलै। तब तो गड़बड़ा गेलै तो धीरे धीरे गरीब हो गेला उ सब साले दिने। तब उ सब बोला बोली भेला कि अरे भाई, तो कहै जे तोरो नहीं कही देलथुन, हमरो नहीं, तो का विचार करल जाए? कहले एक विचार कर, जब हमनी के नहीं कहल तो अपने मने चाल। बिहान बिहान जब भई गेलो ने, तब मने वह एखनो ओखनो जहाँ जहाँ हाक देले रहन, जकर जकर कहले रहन, हरवाहा कोदराहा रोपनी सब पहुँच गेल, इहो सब गेला। हाँ, गेला तो। भाई राजा। घर कथी एलै। तब सबके कालवा समय कालवा मिललनि, भुंजा समय भुंजा मिललनि, सबके मिलनि। कर्मा और कर्मा के बहू के कुछो नहीं मिललै, कुछो नहीं मिललै। तो कहे के हमरा तो अच्छा नहीं देला, तोरो नहीं देलथुन ना, हमरो नहीं। तब तो साँझी वो सब मने पूछा गाछा हुआ दुयो, तो हमनी के नहीं देला। अच्छा, एक विचार कर, की विचार करल जाए? तो दुइयो बेगेत में उ सब बोला बोली होबो हथिन और विचार करऽ हथिन कि नहीं तुम जांदे जांदे कोदार पाले तो याद करबा कि नहीं? हाँ, हम याद करही। आ तुम रोपले तो याद करबे कि हाँ, याद करबे। चल तो हम एक विचार करबे सर के जांदे रोपले ही ने, तंदे तंदे उखाड़ पकड़ के ओकरा मने फेंक देबे धनवा। तब मुँह अंदरा बेरा डूबल, बियारी पहर ई सब चबार चुभुर गेला खेतवा। तो जैसे जैसे ई सब गेले हत, ओकर पहले भगवान नाम्भल हत आर उ सोनाक पैना से जे बांध छपलायल है ने, उ बांध के गाड़ले जा है, खोसले जा है। तो जब ई सब चबार चुभुर नामला, भगवान के तो ई सब तो देखे नहीं पा रहे। तब तो भगवाने कहे, अरे भाई, के लाए चबार चुभुर? नहीं बाबा, हमें तो के रे। नहीं बाबा, हमें कारमा। की ले ले रे? नहीं बाबा, हमें तो देखने हमनी के ने गोटे हाँक पारलो, हमनी केकरो नहीं बोललो, अपने मने अइली। नहीं हमनी कालवा मिललो, ना बियारी मिललो, ना जे कुरैये मिललो। कुछो। ना रे, तो की ले लिया ना? तो हमनी उखाड़ पखाड़ देबै धनमा ना रे, ना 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 उखड़ा। देखे ने एखन जे छपलल सेटिन हम मने गाड़े लागली आर तोनी उखाड़ देबा। उखाड़ दे। तब की विचार करब बाबा? तो कह दिले कि देख, तोरा कलवो मिलतो, भूंजाओ मिलतो, बियारियो मिलतो, कुरैयो मिलतो। तो पौर साल जे एकादशी करम डायर गाड़ले रहे धर्मा से तो उखाड़ पखाड़ के फेंकले ही से उ सात समुद्र लंका पार गेले अथुन ऋषि के से ओकरा बनसाई के लान। आने तो। बनसाई के लान में तो तोरा सब कुछ मिलतो, कुरैयो मिलतो, बियारियो मिलतो। हाँ बाबा, तब वह हुआ से उ सब अइला। दुइयो पे। दुइयो बेगे आय के हियाँ मिली गुटी करत आ कुछो ना है, की ना करब? तो देख तो, देख तो, अब तुरंत तो नहीं भेटते। अब काल्हि छड़ी परसू तो तब नहीं जाब। तो अगर घूरी दिना का करलो कर्माक बहू जाके ओकरा ढेंकी तारे जाके देखे भूसकुड़ा के, ओकरे भूसकुड़वा लान और भूसकुड़वा के हमरा सतुआ बनाए दे। हाँ भाई राजा। तो तकर घूरी दिना बनाए दिले। बनाए के वह सतुआ गेठरी बांधलो धर्म अथी कर्मा और चललो सात समुद्र लंका पार करम गोसाई के बनसावे ले। तब अब हाय हाय करम गोपाल की दशा नाय भेल। अब वहाँ से चलल घर से। अब चलते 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 ठीक खुरमुड़ा निकलल हो और एगो कोयर गाछ पायल। एगो कोयर गाछ के सुन, हाय हाय करम गोपाल की दशा नाय भंग भेल। से होय हाय हाय करले जाए। तो जब कोयर गाछ सुनल तो कहे, अरे भाई, कहाँ हाय हाय करले जाए कर्मा? अरे भाई, की कह दियो, सात समुद्र लंका पार करम गोसाई ऋषि गेले है तो ओकरे बनसावले जाए। अरे भाई, तो हमरो एगो समाचार लिख दे। की समाचार लाओ रे भाई? तो कहे, देख नी रे भाई, हम तो मने कोयर तो लागी मर साला हेंठ से ऊपर पड़ल है, ना गिरबे करे है, ना कोई हेरबे करे है, ना कोई खाबे करे है। अरे भाई, हे समाचार लाओ। अब वहाँ से फिर चलल, हाय हाय करम गोपाल की दशा ना भंग भेल। फिर चल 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 आगू जाके एगो डूमर गाछ पावे। तो डूमर गाछ ओ सुने, हाय हाय करम गोपाल की दशा नाय भेल। तो हो कहे, अरे भाई, कहाँ जाए हाय हाय करम? तो कहे, अरे भाई, हम तो जाए सात समुद्र लंका पार करम गोसाई ऋषि गेले, ओकरे बनसावले जाए रहे। अरे भाई, हमरो समाचार एगो लिख दे। अरे भाई, की समाचार ला? देख नी रे भाई, हम सब हेंठ से ऊपर कते सुंदर फरल ही, पाकल ही, ना गिरबे करे ही, ना जे मने कोई खाबे करे। हाँ, तो ये समाचार ला रे भाई। अच्छा, ठीक हो। फिर वहाँ से चलल, हाय हाय करम गोपाल की दशा नाय। चल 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 आगू जाके ऐसने सुन, हाय हाय करम गोपाल की दशा नाय भेल। एगो बेटी छुआ के दांत में खरका लटकल है। तो कहे, रे भाई, हमरो समाचार लिख दे। तो कहे, देख रे भाई, तो हाय हाय के कहाँ जाए? तो कहे, ना रे भाई, हम तो सात समुद्र लंका पर जाई से करम गोसाई रुइस के गेले है तो ओकरे बनसावेल। कहे, रे भाई, हमरो समाचार लिख दे। की समाचार लाओ रे भाई? देखने हमर दांत में खटका लटकल है से ना गिरबे करे, ना छूटबे करे। अच्छा, ठीक हो रे भाई, ये समाचार लाओ। फिर वहाँ से हाय हाय करम गोपाल की दशा बांग भेल। फिर चलल हुआ से कर्मा। चलते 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 आगू जाके देखे एगो बेटी छुआ के चुतरा में पिरहा लटकल। तो वो कहे, कहाँ जाए रे भाई हाय हाय करल? से हमरो एगो समाचार लिख दे। कहे, की समाचार लो भाई? तो देखने और चुतरा में मैंने पीढ़ा लटकल है से ना गिरबे करे से ना छूटबे करे। अरे भाई, ये समाचार लो? हाँ रे भाई। अच्छा, ठीक हो। फिर वहाँ से हाय हाय करम गोपाल की दशा बांग भेल। फिर चलल, चल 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 बेरा हो गेलै। बेरा हो गेलै तो कहे कि चला अब डाड़ी कहीं देखल। कहे जे खुड़हा हे हे खुड़वा, नाश्ता कर ले, पानी पी ले, अब फिर चलब। अब जाके डाड़ी में जाके खोले गेठरी तो देखे सार एकदम ढेका बंधाई गेलै, माटी के ढेका। तो कहे, हाय हाय करम गोपाल की दशा भे। हुए छोड़ि देलै सब ढेका कुढ़वा के। ढेका बनि गेलै। तो फिर वहाँ से हाय हाय कर ले जाओ। जाए के देख एगो भैंस लागल हो सार के कडरुआ आर भैंस लागल है गुदुर गुदुर गुदुर। तो कहै छै सर तऽ भैंसियाके टेकी मने दूध पी लेबै तो दूहि के। आब साला भैंसियाके एक बाटे टेकै तऽ एक बाटे कडरुआ भागै है। हुओं थकि गेलक, हुओं नहि पिए पारल दूध। कोनो तरी रंगो कर ले तो दूध दूध है तो रकते निकले है, खूने निकले। रकते निकले। फेर कहे हाय हाय कराम कोपाल की दशा बांग भेल। फिर वहाँ से चल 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 आगू जाके एगो अथी ढेकी के चोट सुने। ढेकी के चोट सुने है तो कहे चलो भाई साला चिड़ुआ नहीं देता, खुड़ुओ ले लेबै, भूसुओ ले लेबै। अब वहाँ जाके देखे तो मनुष्य के छाती में ढेकी कूट रहल है, रकत बोह रहल। तो कहे हाय हाय करम कोपाल की दशा बांग भेल। फिर हुआ ले चलल हाय हाय करल, चलते चलते चल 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 आगू जाके एगो घोड़ी पावे। घोड़ी पावे तो कहे साहब बड़ी थक गेली, कोई उपाय से घोड़ी के पकड़ के सवारी है के जा। और अपने घोड़ी है तरी देख। हाँ देखे तो देख है मगर अब घोड़िया के पकड़े है तो किना आगू बाटे जेते पिछुआड़ी सार घोड़ियो चले। हुंदे जगले तो हाँ। हिंदे जाए पाछू बाटे पिछुआड़ी चले। फिर कहे हाय हाय करम कपाल की दशा बाम भेल। फिर हुआ ले चल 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 आगू जाके गंगा पहुँच गेलक। गंगा पहुँच गेलक तो हुआ देख एक मंगार हेठ से ऊपर मुँह फाड़ले हो। तो हुआ कहे हाय हाय कमर आकाश आर पताल मुँह फाड़ले मंगरवा। तो हुआ कहे हाय हाय करम कोपाल की दशा बांग भेल। तब तो मंगरवा जैसे सुने हाय हाय करम कोपाल की दशा भेल तैसे धीरे धीरे धार लागल आबो है। ई तो आरो डेराय रहल है कि रे बाबा अब तो हमार कोई उपाय ना है कर्मा। फिर हाय हाय करम कोपाल की दशा बांग भेल। जब धार लागल तो पूछे कहाँ जाए रे भाई हाय हाय कर रे भाई हम तो जाए सात समुद्र लंका पार करम गोसाई ऋषि के गेले हाथ ओकरे बनसावे ले जाए। अरे भाई हमरो समाचार लिख दे। तो कह रे ए भाई समाचार तो लिख देबो मार पार कर में तबे ने। तब कहे हाँ तो बैठ हमार पीछे पीठ में बैठ खैबे तो ना रे भाई ना खैबो रे भाई डर लागे है भाई। तब तो पार करल बादे कह दे अब कह दे रे भाई की समाचार देख नहीं रे भाई सड़क से पताल हम मुँह फाड़ले ना जे डूबे कर ना जे आहारे मिले ना जे मने मने कुछो कुछो मने हम मने गंगा में ही पड़ल ही। तब वहाँ से अब अच्छा ठीक हो रे भाई ये समाचार लाओ। अब वहाँ से हाय हाय करम कोपाल की दशा बांग भेल। फिर वहाँ से चल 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 अब वृंदावन पहुँचे लागलो जहाँ करम को सात समुद्र लंका पार रुस के गेले हथ हुआ। अब हुआ पहुँचे है अब हुआ पहुँच के देखे करम गोसाई तो एकदम पीलू पोका के एकदम मने भरि गेले हथिन। भेमरा माछी लागल हथुन भरि गेले हथिन। तब आ चके जाके आँकवार ले कर्मा करम गोसाई के। तो कहे तखन कहे के रे नहीं बाबा हमें तो के नहीं बाबा हम तो कर्मा की ले अइले रे तो हमरा उखाड़ पखाड़ के फेंकले रहे फिर की ले अइले कि नहीं बाबा देखने मने हम तो उखाड़ पखाड़ के फेंकले रहिए उसे तोहरे बनसावले आयल उसे चला हमार संगे। तो कहे और सब ठीक ठाक हथुन ना रे। तो जितना जे समाचार जे ओकरा देले हलथिन गाछ से लेके भैंस से आई जाई सब सुनाए दिले। तब तकर बाद मने उ सब सुनावल बादे कहले एकर जैसन जैसन कह दिले तैसे ऐसे ओहो कह दिले। तो कहले देख हम जेबो तो जो हम अबरी अगला साल भादर मासे एकादशी डायर गाड़िए हम जीबो। अब वहाँ से वह सब सुन के कर्मा चले लागलो फरार होवे लागलो फूल फेंका मैया कर्मा आटी। अब वहाँ से अब घूरे लागलो। अब आए गेलो गंगा। गंगा। गंगा आयल बादे मगर ओकर आशा में है। हाँ, अब हाय हाय नहीं करो, अब धीरे धीरे सुधर में आ गेलो। हाय नहीं करो। हाँ, तब मंगरवा कहे, अरे भाई, हमार समाचार लाइन दिले? कि हाँ रे भाई, लाइन दिले। तो की समाचार लाए रे भाई? अरे भाई, तो हैं पार कर। पार कर, पार कर और हम कह देबो। कह दो। तब तो हाँ, तो बैठ। तो फिर बैठल मंगार में आर वैसे पार करल बाद, हाँ, पीठ में आर पार हेला। पार हेल बादे कहे, अरे भाई, तो समाचार कह दे। हाँ रे भाई, तो एते मनुष्य जे खैले हैं, पहले तोर पेट में सोना चांदी में भरल हो। भरल हो। से कखनो कोई बाभन बिष्टु दान दे दी, डूबो कर में और आहारो मिलतो। अरे गंगा में भूलबो। बोलबो कर में। अरे भाई, ये समाचार? हाँ। अरे भाई, हम तो पानी के माने जानवर, हम कहाँ जा बावन बिष्टु के खोजे ले? से तोरा दिला से ठीक नहीं हतले। तो अरे भाई, हमरा दिला से तो आर बढ़िया। तो जे रहे से उलैक दिले हो वहाँ अपन बैटरी बोले। हाँ। सोना चांदी। सोना सब। चांदी उलैक दिले। अब वहाँ से कर्मा मोटरी बांधलो और चाल फूल फेंका में यहाँ कर्मा IT. अब वहाँ से चल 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 आ रहल है, तो देखे सार घोड़िया हो। हाँ, घोड़िया कहे, आप तो सारी घोड़िया तो हमरे ला है। और चल रहे हैं। हाँ, अब घोड़िया घोड़िया, अब घोड़िया के दिना जाए के थाप है, तो थाप के सार के वहाँ बैठ लो और जे गेठरी मोटरी रहो से लाद लो और घोड़ी अपने आगू बाटे चले लागलो। वहाँ ले चल फूल फेंका में यहाँ कर माटी। अब वहाँ से चल चल आए रहल हो कर्मा, तब देख चिड़ुआ जगह आ गेल। तो कहै छै चिड़ुआ कैसे कूटे देख सुनलक, तो कहे, चलो तो भाई। देखबै। हाँ, भूखो हो गेलै। अब देखो, अब जाके देखे तो शुरू धाने के धान आर एकदम सोना काड़ी में कुटा रहल हो। चिउरा जे पारल हो। भाई राजा। खाए भर हुओं उठाए लेलो और बांधबो कर लो, घोड़ी में लाद लो, फिर चल लो। चल चल फूल बेकार में यहाँ कर मार। अब हुआं से चल चल आए रहलो, तो देखे भैंसिया। भैंसिया। भैंसिया, भैंसिया सर लागल है। तो देखो तो कहे जे आज सर देखो तो आज पर मने पियासो हो गेलै ई, अब दूध तो पी लेबै। अब घोड़िया के जाके अथी खड़ा कर दिले यार, जाके भैंसिया के थाप है यार, लगबो है तो सारे एक नंबर दूध हो, गदर गदर। अब हाँ, अब हुआ ले पी लेलक। अब चलल कि ना भैंसिया रहते, भैंसियो पाछू पाछू चले लागल। अब चले लागला पुल पे कम यहाँ कर। हुआं से अब चल चल आए रहला, अइते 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 आ गेलो डाढ़ी। गाड़ी में। कहे तो देखो तो से दिना भूस खुड़ुआ आर धरि रखले रहिए, देख लेबै और पानियो पी लेबै। आय के देखे हो जहाँ टांग दिले रहे, गेंठरी खोल के देखे तो मिश्री बन के एकदम बन के एकदम एकदम ढेला। ढेला हो गेलै। अरे डरिया के पानियो पनिया देखै। दूध नियर बहि रहल है। पी लेलो पानियो आर मिश्रियो खाए लेलो और हुआं से अब चललो पुल पे काम यहाँ कर माटी। आ वहाँ ले चल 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 आए रहलो, आए रहलो, मने पीढ़ा लटकल रहे ओकर ठीना। तो कह दे, आए रे भाई, हमार समाचार लाइन दिले? हाँ रे भाई, लाइन दिलियो। तो की समाचार? देखने तो मने यह समाचार ला तो ससुर भैंसुर के सामने तो खाटी में नाय बैठिए है ना। हाँ, तो तोरा खाटी में नाय बैठला से तोरा, हाँ, पीढ़ा में नाय बैठिए तो मने तोरा झरबो करतो आ गिरबो करतो। उतना बोलबो करले हो, ओकरो गिर गेलै। गिर गेलै हरास के। हाँ, अब हुआं से फिर चलल फूल फेंका में यहाँ कर में। अब हुआं से आशा में है खरका जे लटकल रहे दांत में। लटकल है। वो कहे जे हमार समाचार लाइन दिले रे भाई? तो कहे जे हाँ रे भाई, लाइन दिलियो। की समाचार रे भाई? देखने तो मने ससुर भैंसुर छोट बड़ नाय चिन्हे, छोट बड़ ठिना दांत खोटे खोटके खोटकते आर रहे। घुघा नाय ले हैं तो घुघा ले आर मने दांत नाय ठोट खोटक, तब गिरबो कर। तो उतना बोले, ओकरो गिर गेलै से आर के। तब तो फूल फेंका मैया कर माटी। फिर हुआ ले चल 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 चल। अब आ गलो डूमर गाछ ठिने। डूमर गाछ हो आशा में है। कहे हमार समाचार लाइन दिले रे भाई। कह दिले हाँ भाई लाइन दिलो। की समाचार रे भाई? तोर जायर तारे 7 गागरा चांदी के पैसा हुआ तोपल हो, से पैसा ते 52 बिस्टू के दान दे दी तो गिरबो करबे, हेरबो करब तू, खैबो करब तू, हिलेबो करब तू। तो कहे अरे भाई हम तो गाछ बिरीत हम जाए रे कहाँ जा 52 बिस्टू खोजे ले, तोरा दिला ठीक नहीं आते। कहे रे भाई हमरा दिला तो आर बढ़िया घीवो से चिका तो दे दिले हो। अब हुआ 7 गागरा टाका घोड़ा में लाद लो और चलो फूल फेंका मैया करमाई। वहाँ से अब आ गलो कोर गाछ। कोर गाछ कहे रे भाई हमार समाचार लाइन दिले कि हाँ रे भाई लाइन दिलियो। की समाचार? ए रे भाई तोर जायर तारे 5 गागरा टाका तो पायल हो, से वो टाकवा चांदी के टाका लागो तो 52 बिस्टू के दान दे दी तो हेरबो करब तुन, हिलेबो करब तुन, खैबो करब तुन, गिरबो करबे। यह समाचार है भाई। तो कह रहे भाई तो हम तो गाछ बिरीत जायर मोयर आदमी कहाँ हम 52 बिस्टू खोजे जा, तोरा दिला ठीक नहीं आते। अरे भाई हमरा दिला तो आर बढ़िया ओहो दिले 5 गागरा हो। अब हुआ ले बांध लो और चलो फूल फेंका मैया कर माटी। अब हुआ से आ गया खुरमुड़ा। खुरमुड़ा आ गया तो बाबू जितना जे हुंदे भैंस से घोड़ा से ले के सब आ गए। अब वहाँ से आए के घर देखे तो सर 2 तला बिल्डिंग 5 तला बिल्डिंग बन गए हो। हाँ और पहले जे ओकर रहे चीज संपत्ति सब उसने भरल है। अब टुकी झरा मैया कर माटी। तो ओहला कहे काम और कराम। बस काम तो कह देलिए तखन जब तक ले नहीं अथी होतै तो कैसे। अच्छा अब सुना। हाँ हाँ पोछ हथिन। हाँ तो एखन लेट लागतै। हाँ ले लागतै तऽ। ककर करम करे है मैया कोरा मार डायर डायर के उठे गनले जीवन भाई हरवा हार रोपनी ककर करम करे है मैया। देखो हम एगो एगो बन देली का जोर से बोल बा एकदम जोर से कोरा मार डायर धर के डरिए मैं धर। ककर करम करे है मैया कोरा मार डायर डायर के उठे गनले जी बारी ककर करम करे है मैया कोरा मार डायर धर के हो गया बहुत हरा हुआ। ककर करम करे है मैया कोरा मार डायर डायर के ककर करम करे है मैया कोरा डायर धर के उठे। देखा भाई नहीं बोल भाई तो नहीं ठीक है तो बोलिया बोलिया। हाँ ककर करम करे है मैया कोरा। हाँ ऐसा बोल बा चल हमार कान में ककर करम करे मैया कोरा ककर करम करे मैया कोरा मार डायर डायर के उठ ककर करम करे मैया कोरा मार डायर डायर के उठ ककर करम करे मैया कोरा मार डायर डायर के उठ ककर करम करे मैया कोरा मार डायर डायर के उठ ककर करम करे मैया कोरा मार डायर डायर के उठ बढ़िया से बा लुगा। ककर करम करे मैया कोरा मार डायर डायर के ककर करम करे मैया कोरा मार डायर डायर के ककर करम करे मैया कोरा मार डायर डायर के ककर करम करे मैया कोरा मार डायर डायर के उठ ककर करम करे मैया जोर से बोल भाई। जोर से। हाँ कोराय। मार डार धर के। हाँ ककर करम कराए मैया कोराय मार डार धर के। ककर करम कराए मैया कोराय मार डार धर के। ककर करम कराए मैया कोराय मार डार धर। ककर करम कराए मैया कोराय ककर करम कराए मैया कहाँ गाना पा कोराय बॉडी हरावे गलती दादा। ककर करम कराए मैया कोराय मार डार डार के उठ। ककर करम कराए मैया कोराय मार डार डार के उठ। ककर करम कराए मैया कोराय मार डार डार के उठ। ककर करम कराए मैया कोराय मार डार धर के उठ। मार डार जोर से डार। बोल भाग रहे। ककर करम कराए मैया कोराय मार डार डार के उठ। ए हो नहीं अब उठ। ककर करम कराए मैया कोराय मार डार डार के उठ। ककर करम कराए मैया कोराय मार डार डार के उठ। ककर करम कराए मैया कोराय मार डार डार के उठ। ककर करम कराए मैया साइड है साइड। कोराय मार डार धर के उठ। ककर करम कराए मैया कोराय मार डार डार के उठ। ककर करम कराए मैया कोराय मार डार डार के उठ। ककर करम कराए मैया कोराय मार डार डार के उठ। ककर करम कराए मैया कोराय मार डार डार के उठ। ककर करम कराए मैया कोराय मार डार मार डार के उठ। ककर करम कराए मैया कोराय मार डार डार के उठ। ककर करम कराए मैया कोराय ककर करम कराए मैया कोराय मार डार डार के उठ। ककर करम कराए मैया कोराय कोराय मार डार डार के उठ। हिना को चबाना ना कोया। ककर करम कराए मैया कोराय कोराय मार डार डार के उठ। खत्म हो गए। हाँ खत्म भेलथिन। अच्छा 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 अब लाना हमनी छुआ सब खिलाए देबो बेटा बेटी सबके।